ए चाचा गुल खान कंधेर छो कया मां चाहे तो मुझे वडन जा सर हमेशा मथे हुजन उन्हनि जा सर मथे ही सुठा लगदा आहिनि ही असांजी शान आहे कुत्तो हर नजर तो अच्छे बाबा हर नजर तो अच्छे बचिया सबर कर उस कमीने तक पहुंचेगा जरूर पहुंचेगा हम लोग तू तो गुल खान के आजाद कराए छे पर पांजी कौम के मौत का आजाद कीअं कराए सघंदे तो हिकिड़े गुल खान के आजाद कराए पांजी सॼी अवाम के मौत जे मुंहं में विझी छॾियो आहे या खुदा मेरे पापा को अपनी हिफाजत में रखना अगर उसको कुछ हो गया तो हम जीते जी मर जाएगा उसको सही सलामत दुश्मन से आजाद करवा दे मेरे अल्लाह और दरिया खान को इस मिशन में कामयाबी दे दे मेरे यार इस धरती का जितना भी दुश्मन है सबको निस्सो नाबूद फरमा मेरे मालिक या अल्लाह मुझको अपना बाप चाहिए पापा आ गए वो तू वही जेको असां जूं सब ख़बरूं दुश्मन खे पुॼाईंदो आहे ख़बरी लाल माना त ख़बरुनि पहुचाइण जो माहिर मां पंहिंजे फर्ज़ में कॾहिं बि कोताही न कंदो ख़बरी लाल पर अॼु आख़िरी ख़बर पहुचाइण में तोखां कोताही ज़रूर थी वेंदी मुंहिंजी सिसी भले धड़ खां धार करे छॾियो पोइ बि ख़बरी लाल जी ख़बर मुंहिंजे सजणनि ताईं ज़रूर पुॼंदी अड़े चरिया जॾहिं तुंहिंजा पेर पंध कंदा ई कोन त पुॼंदे वरी धूड़ पेरनि साथ छॾे ॾिनो त गोॾनि साण गिड़कंदियासि गोॾनि साथ छॾे ॾिनो त सतरनि सां सुरंदियासि सतरनि साथ छॾे ॾिनो
त सीने साण सुरजा तुझे सीने में एतिरो त बारूद भरींदासीं जो उन बारूद जी बदबू सां तुझे लाश जे बसां दरिया खां त जा पर रोलू कुत्ता बि कोन गुज़रंदा। खबरी लाल जूं खबरूं खत्म। चैप्टर क्लोज। खबरीलाल मुझे मजा यार तो पहुंची मैं मेरे अम्मू जी खबर बुध मजा यार ॿुधाए ॿुधाए सलीम ऐं ज़रा वर्गा पालतू कुत्ता एकता वारे ॾींहं ते अंद बम ऐं बारूद जा गोला फिटकंदा पंज मुंहिंजा यार उन्हनि खे नाकारा बणाए खबरीलाल मां तुंहिंजो मक़सद ऐं धरती मां जे मिशन खे पूरो कंदुसि पर तुझी कभी सजी जिंदगी तुझी कुर्बानी इन धरती जी तारीख में जिंदा रहती खबरीलाल। अज ही अजीत तो सा वादो जो करे हुनन सभिन जो मौत हिन अजीत जे हथां थींदो। हू केतिराई बम पोरण केतिराई गोला पोरण दरिया खान सभिनी खे नाकारा बनाए छॾंदो नाकारा।
सर्फ निकतो आ ॾिस के कम जो ई कोने को कपड़ा धो त झग करे ई कोन तो भई थान जो साबुण जेको आ उहो वट त बि थान साफ़ त नथा थियन सागा थान ते चुटा लगा पिया आहिनि केड़ो सर्फ निकतो आ केड़ो साबुण निकतो आ समझ में गाल कान थी अचे ऐं बाथरूम धोण जो कोने छा चंदा त सड़ी आ हाट पाट ला छा खा चवन हां वो सुठो को निकतो हाणे गणती न कयो हाणे गणती न कयो ॾिसो था न हे जेको सिस्टम आहे हे अलमती ना केमिकल रेशम जमाली मरूम जी घिटीअ में हिकिड़ो दुकान खोलियो आहे उते सॼो सामान आहे कहिड़ो कहिड़ो तव्हांखे ॿुधायां थो ॿुधियो हैंड वॉश अथव हथनि साफ़ करण जे लाइ हारपिक अथव गेंडी साफ़ कबी सूप अथव बाथरूम साफ़ कबो फिनाइल आहे हाई क्वालिटी फिनाइल फर्श साफ़ कयो हा मतिलबु ॿूथ खे त पियो रोड जी वञेव न सिर्फ़ु फर्श खे साफ़ करण लाइ हाई फाई फिनाइल आहे बाबा क्वालिटी नॉर्मल क्वालिटी वारी बि अथव कपिड़नि में थाम में शीशनि खे धोअण लाइ शाहीन अथव वाई नई शइ आहे हा शाहीन जे नाले सां सर्फ गोल्ड अथव सर्फ सिल्वर आहे ब्लीच आहे लेमन मिक्स आहे सम्झो था न अथनि कपिड़े जा दाग लाईंदो ब्लीच लेमन मिक्स डिश वॉश जेको इहो त थाम आहे साफ़ करण जे लाइ तमामु सस्तो रेट भली शइ आई अथव वठे सघे थी दादा ॿुधायां अदा दोस्तो मुंहिंजा भाउर मूंखे ख़बर आहे वठी त कोन आई असां वठ न लालू का पैसा तो वठी था दोस्तों एड्रेस ही नंबर नोट कंदा एड्रेस आहे रेशम जमाली मरोबारी घिटी जगह सिनेमा चौक दा दुकान खोलियो आहे जंहिंमें इहो घर जो सॼो सामान मिलो सर्फ साबुण हे हो ॿियो सभु कुझु मिले थो इहे नंबर त 031385626882 सिंधी में ॿुधायांव ॿुड़ी 313856262 शहर खां सस्तो ॿुधाईंदे हा शहर का सस्तो हा सॼे शहर का सस्तो रियायत में हा हा सही सुभाणे वञी वठी अची जाए सुभाणे मां वठी थो अचां पहिरियों मां पंहिंजे कुराड़ियुनि खे कपिड़ा धोअण पोइ तव्हां ॾिजो ठीकु आहे वठी
मालिक मूते मेहर कयोई थे दरिया खान पीर होती न के शान होंदे फतेह सदाई सच जी थी अज भी फतेह थींदी फतेह तव्हां जो मुक़दर आहे वञो फतेह करे चो तार मातारे दे तारे बेटा, जो इस धरती का अनाज खाके ना माने या इस धरती की सकाफत को ना जाने, वो इस धरती का नहीं हो सकता। आज हम सबका ईद का दिन है। आज हम नाचेंगे, गाएंगे, कूदेंगे, जिसे पहले नाचते थे जवानी में। वाह माम वाह, आपने तो खुश कर दिया। चले, आज जो है ना सिंध धरती का सकाफती दिन है। चलो। जगह मुझे फायरन के भरी बाजार में चमाटो हूँ गुल परी गुल खान जी दिया। अच्छा, अब पता चला कि तू उन गीदड़ों का भाई है जो छुप छुप कर लोगों की जान लेते हैं। कौन हो तुम लोग? कौन हो? मैं यहाँ जोरावर नन हथन सा तू मुझे फायरन के चमाटू हई हूं ना ये थनेरादा नहीं नहीं ऐं तुझी जिंदगी ते ही जोरावर एड़ो त दाग वण दो जो तू सतन खूहन में भी पाण के धोईंदी है ना त तुझो दाग न लहंदो छोड़ दो मेरी बेटी को, छोड़ दो मेरी बेटी को, छोड़ दो मेरी बेटी को, छोड़ दो मेरी बेटी को। बख्तार तू न थर जी बख्तावर जो सुकून पई लाए उहा बख्तावर जै पूरी सिंध कौम जे लाए सिंध धरती जे लाए पैगाम छॾियो। किया मनी थो न लगा थी न बख्तावर आया भी बख्तावर पर बुध गालियूं पाण पोइ कंदासीं देर पई थे पाण के त सभिनी खां अॻ में पहुचणो आहे न उथाणी जल्दी करता हलूं। बिल्कुल बिल्कुल अचो बुध अज असांजे इन सिंध धरतीअ जो सकाफत जो ॾिहाड़ो आहे। असांखे सॾु थिए ऐं असां हिते वेहूं सॼे सिंध सां सॼे सिंधी माण्हुनि सां गॾु नचबो झूमबो हो जमालो वाह वाह जमालो हो जमालो वाह वाह जमालो। सिंधड़ी सिंधड़ी मुंहिंजी प्यारी या सिंधड़ी प्यारी या सिंधड़ी तूं आसारी या सिंधड़ी सिंधड़ी छाते या सिंधड़ी सिंधड़ी लाथी थी तोखे ख़बर न आहे सिंध धरती जे सकाफत जो ॾियारो आहे। चङो मां हलां थो ॿाहिरि मुंहिंजा दोस्त इंतज़ार था कनि। सिंधड़ी सिंधड़ी मुंहिंजी प्यारी या सिंधड़ी प्यारी या सिंधड़ी तूं आसारी या सिंधड़ी। रखवाला धरती जा
रहे सदा सिंधुअ जी छोली मारवड़न जी मिठड़ी बोली जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जिए सिंध वारा जियन सिंधी टोपी अजरक वारा जियन अॼु ही अंग्रेज़नि जो ठहियल नंढो मोबाइल वॾी तबाही मचाईंदो हिननि जो नचण हिननि जो कुॾण हिननि जूं ख़ुशियूं ऐं अहिड़ो तने जे इशारे सां ब्लास्टिंग कंदुसि जो हुननि जे दोस्तनि जूं बूटियूं रोडन ते विखियल नज़र ईंदियूं रोडन ते विखियल तू छा तो समझे तुझा बम ऐं बारूद कौम जे दोदन जी पदी ऐं एकता खे अधूरो करे छॾींदा न हरगिज़ न उन्हनि बमनि जे बदिले तव्हांजे जिस्मनि जा टुकड़ा पननि ऐं पाठनि वांगुरु हवा में उॾामंदा उन्हनि खे सुञाण सेवर आए सेवर तुझे मौत जी एवस कहीं पी जा ॾिनल आहे दिल टूट पोसीड़े तू छोड़ हलिया वैसी तू यार फांसी आओ खुदा जो कसम अॻे वारो दौर भलो माण्हू वॉशरूम मां थींदो त मिटीअ सां हथ मले हथ साफ़ करे छॾींदो ऐं जेका तो थावनि खे जेका छा हूंदी जेका बाहि ॿरंदी उनजी खाक सां धोईंदा हुआसीं अच्छा थींदा हाँ जी थावन जो साबुण इन हथ धोण जो वाला कड़ा निकरी पिया हैंड वॉश जो तो फर्श धोण लाइ बि सही कपड़न धोण लाइ बि असां त वठी थकिजी पिया रिश्वत मिले कोन थी पगार मां पूरी कोन थी थिए रोज़ मां डंडो खयो वेठी आहे त मूंखे इहे सभु खपनि हाणे अहिड़ियूं शयूं सस्तियूं मिलंदियूं किथां मूंखे त ॻाल्हि सम्झ नथी ख़ुदकुशी करे छॾिया हाणे तुंहिंजो मसलो हल थी वियो आहे कीअं मसलो हल थी वियो हिन महिल डंडो खयो मूं वारी घर में वेठी आहे त मूंखे इहे शयूं हाणे अलाए कहिड़ियूं कहिड़ियूं वॾियूं शयूं निकितियूं आहिनि क्रीम पाउडर इहे फर्श धोइण वारियूं दवायूं हे घणो की निकितो आहे वरी वॾियूं बोतलूं भरियूं हे ॾिस न हे ॾिस वाह वाह मतिलबु हे सभु खुलियल आयो आहे हा वाह वाह माना हे सस्तो सामान साईं अलमदीना केमिकल हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फनाइल सर्फ ऐं सूप राब्ते लाइ 03138562 682
ऐं जॾहिं हुन पीउ जो परला तुंहिंजे कननि ताईं पहुचंदो न तूं पंहिंजो मौत पाण मरींदो। ॿुधणु चाहे थो सलीम समंड त हू आहे तुंहिंजो पीउ फतेह मोहम्मद। ॿुधाई एक सादा दिल पी के हेठियूं मथियूं ॾेई पंहिंजो ॻाट ऊचो करे हिन खां ज़ेवर खणिया। हाँ इहो दरिया खां तोखे सूंहें कोन थो। जेकॾहिं तोखे हिननि कारतूसनि जी क़ीमत न हुई दरिया खान त तूं हिन सलीम खां घुरियां। सलीम तोखे कारतूसनि जा ढेर लॻाए ॾिया। मुझे यार सोडे जी जंग कपजन ऐं मुझे प्यारे दोस्त अकरम जी भी जंग कपजन ऐं मूंखे उहा वदर बि विसरियो न आहे जॾहिं तव्हां मुंहिंजे यार खबरी लाल जे जिस्म खे गोली ओड़ियो परून करे छॾियो। अॼु सलीम तव्हांजे जिस्म जे हॾनि जो अहिड़ो त सुरमो बणाईंदो जीअं चकीअ में अटो न पीसबो आहे ईअं पी छॾींदो। ही दरिया खान शींहं आहे सलीम शींहं ऐं शींहं जे चंबे खो कोई बि न बचंदो ऐं तूं बि न। अॼु ख़बर पई त तव्हां शींहं आहियो या लुदला। उहे लुदला जेकी पंहिंजो पेट पालण जे लाइ बची लाइ सिकंदा आहिनि।
आया मजा बच लिया। अब इसका औलाद नहीं छोड़ेगा तुमको। बिक्री वही ना हवा हाणे हथ दिखा रहा। यो थी हेमू, यो थी होशू, यो थी दोतो, यो थी दरिया खान, यो थी धरती जा रखवाला। दरिया खान बस वधीक हथ न हलाइजा। अज खबर पवंदी त तोखे जमीन माना पंहिंजी धरती मां प्यारी आ या पंहिंजी मंगे थी। छो त तोखे खबर ई न आहे त ही ज़ोरावर इन ज़मीन ते सभिनी खां ज़ोर आहे। इन जो नमूनो तो हाणे ई ॾिसी वरितो, हाणे ॾिसी वरितो। मेरा फिक्र मत करो दरिया खान, इस कमीने को खत्म कर दो, खत्म कर दो। मैं मर गई तो मरने दो मुझे। ऐसा समझना कि मैं धरती पे कुर्बान हो गई। ना परी ना, मां इन धरती जो सौदो ना, पर तुंहिंजे दिल में प्यार बरकरार रखण लाइ इहा कुर्बानी जरूर ॾींदुसि। तू बेफिक्र थी, इन्हनि जे हथ में एतिरी ताक़त न आहे दरिया खान जे फौलादी जिस्म खे रेज़ा रेज़ा करे सघनि। सलीम, खुदा से डरो, तुम खुदा मत बनो। दरिया खान नाम बड़ा देवीरान, खोदा पहाड़ निकला चूहा, आहे को तो हमें दो हेमू होशू, यावरी को डुप्लीकेट दरिया खान जेको इन दरिया खान के मुझी दलदल में छड़ाए आगो। यही बंदा उठ के तुम्हें मारेगा, तुम्हें खत्म करेगा, तुम्हें निस्तो नाबूद कर देगा, इस धरती को तुमसे पाक कर देगा। अजमाम निशा तो इन दरिया खान के तो उतारे। मैं उठाऊंगी इसे। ठीक है,
तो कोई दिखार पांचो तर्जमो आई उतार इनके उतार जंगल पहाड़ चौधरी नादे अली अली मुश्किल मुझे के हल कर मुश्किल खुशहाली यानी अलमदीना केमिकल शॉप हिते खुलियल हैंड वॉश डिश वॉश हार्पिक ब्लीच फिनाइल सर्फ ऐं स्वीप दस्तियाब आहिनि। हैंड वॉश 120 रुपया किलो, हार्पिक 140 रुपया किलो, स्वीप 80 रुपया किलो, फिनाइल हाई क्वालिटी जो 120 रुपया किलो, फिनाइल नॉर्मल क्वालिटी 90 रुपया किलो, शाहीन कपड़नि ऐं थावनि ऐं शीशनि खे साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, सर्फ गोल्डन 150 रुपया किलो, सर्फ सिल्वर 120 रुपया किलो, ब्लीच अछनि कपड़नि जा दाग साफ़ करण लाइ 80 रुपया किलो, लेमन मिक्स थावनि साफ़ करण लाइ 120 रुपया किलो। हफ़्ते जे लाइ नंबर नोट करना 0313 8562 682।
जी न सके ना जोरावर। अरे तुझो ख्वाब हुयो ना इन पाक धरती मता तू हुकूमत कंदे। अलाए केतराई पलीत इन पाक धरती ते हुकूमत करण आया पर इता भगा ई जिए तू भजी रहे हैं बिना जुती असा कुत्ते वांग। तुम क्या समझते हो जोरावर? क्या हम अपने शहीदों का हिसाब तुमसे नहीं लेंगे? लेंगे। डीपीओ शहीद चंगेज खान का और डीएसपी अकरम खान का, उनके एक एक कतरे का तुझसे हिसाब लूंगा। अज ही दरिया खान सबनी शहीद सबनी मजलूम जा तू को हिसाब कर। मैं देखूं चुलबुल पांडे के गोली से कितना दूर भागेगा। मरने के लिए तैयार थी मैं। भागो। बकरा हला मुझे यार अच्छी नजर तो अच्छी कितने सलीम
अजीत वो अजीत ना सलीम बे तू मुझे समूरन साथिन की मारी ना अजी सलीम पंहिंजे समूरन साथिन जो प्लान हिन अजीत खे मारे वठंदो न सलीम दहशत गर्दी जो बियो ना अरे ओ कुत्ता जॾहिं भी तू छेड़ो बेगैरत नापाक इरादा खणी धरती मां ते कदम रखो तई दरिया खान चरियो थी वेंदो आहे चरियो मां पंहिंजे दोस्तन जो प्लान वठण लाइ चरियो थियो आहियां मां उन्हनि माण्हुनि जे लाइ चरियो थियो आहियां जंहिंजा ॿार तूं उन्हनि को जुदा कया मां उन्हनि भेनरुनि जे लाइ चरियो थियो आहियां जंहिंजा मुस्त मारे छॾिया उन बेवाउनि जे लाइ उन मासूमनि जे लाइ उन यतीमनि जे लाइ हिन मुल्क जी आन ऐं शान जे लाइ मां चरियो थिया रे लंगड़न वारी जिंदगी न कबे मार देना कर मां कातिल आया मासूम मारन जो जिंदगी जो मां कातिल आया मासूम औरतन जे खुशन जो बिला खान मां हुआ आया जय तुझी धरती अमर जन्नत के दोज़ख बनाया
वो मुल्कन धरती अमर जन्नत की दोज़ख बनाइण जी कोशिश कंदो उन्हें में इहो ई अंजाम थींदो इहो ई अंजाम थींदो इहो ई अंजाम थींदो चाहे गोलियूं हणो या ॾियो फांसी विख अॻिते खणी सूली सिंगार बि चाहे गोलियूं हणो या ॾियो फांसी विख अॻिते खणी सूली सिंगार बि भले मारे छॾियो लाखे मंज़ूर के मन थो मना भले मारे छॾियो लाखे मंज़ूर के मन थो मना मन थो मना मन थो मना मन थो मना अंधे दस्तूर खे बेतुके तूर खे मन थो मना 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 अंधे दस्तूर खे बेतुके तूर खे मन थो मना अंधे दस्तूर